जोहार जम्मा संगी बगरिन, घोखदन का होरमर मस्त रअदर होते। आर एरा ओंगा हेलरकदर, एम भी बरचकदम कुद्दा पेसरार तरा। तो एरा ओंगा हेलरकदर ख़ोख़ा तरा एकदम एकासे मस्त सीन रई, अदिन एदआ हेलरकदन, निमा गे एकासे लग्गा हेलरकी रई, तेंगा। एरा ओंगा हेलरकदर पीछे तरा ले एकासे बैकग्राउंड रई, एकदम एक नंबर चकाचक लग्गा हेलरकी रई। एकदम नेचुरल चीज, ई सब बहुत मजा लग्गी एंगा गे। एरा ओंगा हेलरकदर एकासे जंगल तरा बरचका रअदम और बहुत मजा लग्गा लगी एमा गे। निमा गे एकासे लग्गा हेलरकी रई सीन, नीम कमेंट नना की तेंगा। और गुचा एक बार एक भौंरी एरा एन किर्ता के एदा चलदन एकासे रई एरा। एकदम रोड चकाचक रई एकदम, और एकदम बहुत सुंदर लग्गा हेलरकी रई एकदम एमा गे एरा ओंगा। एक भौंरी किर्ता के एदा चलदन एरा। असन बड़ी हेवी अड्डा रई एकदम। या, बेसे लग्गा हेलरकी रई एकदम। या, बस इन्नम तो होरमारिन जय धरम।